खाना होगे संगवारी हो। तो का कांटा कथे जी एला? शुक्ला कांटा। त संगवारी, अभी हम पहुंच गए हैं सरायपाली। तो अभी ऊपर घुस चुके हैं कुछ प्रकाश दुकान। देख सकत हा पूरा फैमिली। निकल ले छोटे हाथ। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, ये दई तो डेली ब्लॉग नहीं आत हे, ओकर लिए आप मन ला तहे दिल से सॉरी। कुछ आर्थिक डिस्ट्रेस हे, शरीर में टेंशन हे और कुछ अलग प्रकार के हे, समझ बनाए के मन नहीं लागत, तो भी आप मन बा कंटिन्यू 2 दिन में एक घा देत हों भाई। का आप मन मोर ऑडियंस हो, आप मन ला मैं ब्लॉग नहीं दूँ, कैसे बनी? में कि मन में हे हवय। हाँ, वही कुछ जान ले। और सुबह सुबह टाइम रोशनी तो का कर रहा, देख सकत है यहाँ पर, ये दे कुंदरू, कुंदरू के सब्जी खाबो। ये दे पौलाथे, ये दे, ये दे कहाँ टोर के लाने जी? बारी ला हमरे। ददा, हमर के बड़े बड़े बारी हे, वो बड़े बड़े 1-1 किलो खीरा हे, 5-5 किलो गोभी हे। ये दे, ओतके ओतके हे रे। ओहो, ये तो डबकाथे रे, रे गन्ना, खल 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 खल। जा, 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 जल्दी पका, जा, जा, जा। तो संगवारी हो, खाना वो पक गे और रोशनी मोर बेटे निकालिस हे दे, तो अब मैं खाना ला खात हूँ। और रोशनी अभी खाही, अपन हाथ मुँह धोए गे हे। देखो और एंजॉय करो। खाना होगे संगवारी हो, और रोशनी भी बैठ के खाए बो दे, पेट भर गे तन तन ले। और देख सकत है बादल, कल ठेला बादल पूरा छाए हे, घप घप ले बादल छाए हे। जाड़ तो नहीं लागत हे, थोड़ थोड़ लागत हे, या बहुत ज़्यादा जाड़ लागत हे। जैसे बादर फाटही ना, फिर से जाड़ चालू हो जाही। तो थोड़ा सड़क में टहलथों मैं। तो संगवारी हो, सड़क तरफ आगे हैं, देख सकते हो कुछ इस प्रकार से माहौल है अभी। और मैं अभी घर में आ गया हूँ। और रोशनी जे का करत हे, आप मन ला दिखात हूँ मैं। ये दे रोशनी लकड़ी टोरे गे रहे ना, तो का कांटा कथे जी एला? शुक्ला कांटा, शुक्ला। शुक्ला कांटा पूरा साफी में भर गे हे, साफी में। तो जतका शुक्ला कांटा निकालत हे, ते शुक्ला कांटा दिखात हूँ आप मन ला। ये देख सकत हा, काला काला दिखत हे ना, ई मन शुक्ला कांटा हे। ते सब ला निकालत हे रोशनी अभी। टे, टे, टे। संगवारी हो, अभी हम 12 बज चुके हैं और हमन घर से निकल चुके हैं, तो रोशनी, अम्मा और भैया और अम्मा भी निकल चुके हैं और हमन सब भी जात हन अरुण घर। तो अरुण घर का बजे जात हन, अपन ला जाए के बाद ही पता मिली। हमन सफर में बने रहो और अचानक से निकल गए हैं, हमन जल्दी जाबो कहत कहत बहुत लेट हो गए, ओकरे हड़बड़ी में लोग में बता नहीं पाए घर में यहाँ। अरे बाइक में चलात चलात बतात हूँ आप मन ला। तो चलो, मोर सफर में बने रहो, चलथन आगे। तो संगवारी, अभी हम पहुंच गए हैं सरायपाली। यहाँ पर है भरत लाल अग्रवाल कपड़ा दुकान। तो भैया हम भी पहुंच गए, मम्मी भी पहुंच गए। तो यहाँ पर कुछ कपड़ा लेना है और कपड़ा वाला का बर लेते हैं, कैसे लेते हैं, आगे आप मन ला पता मिली। तो चलो दुकान में पहले घुसथन। तो संगवारी, यहाँ पर मम्मी भी आ गई है, ये कपड़ा दुकान देख सकत हो। तो संगवारी, अभी हमन सीढ़ी चढ़त हन ऊपर साइड, नीचे में नहीं एक आधे पूछे हैं, तो ऊपर चलते हैं और देखते हैं। तो अभी ऊपर घुस चुके हैं, कुछ प्रकार से दुकान है, दुकान देख सकत है। तो यहीं पर छाड़बो अभी दिखे ही। ये। ये ला, व्हाइट व्हाइट। त संगवारी, फाइनली देख सकत हा, एक ठो ये फ्रॉक हमला पसंद आ गए हे। आ फ्रॉक ला काकर बर लेथन, कैसे लेथन, आगे ब्लॉग में आप ला देखे मिलही। चलो देखत रहो और बने रहो। त संगवारी, यहाँ पर टोकन मिल चुके हैं, देख सकत हा। नीचे से जात हन, वहाँ पर काउंटर है, पैसा देबो, तहन चलबो। ये देख सकत हा काउंटर यहाँ पर। तो संगवारी, फाइनली देख सकत हा, यहाँ पर ले ले हम कपड़ा। अब चलथन यहाँ से, तो गाड़ी पकड़थन और यहाँ से चलथन अब। ये रहा गाड़ी। तो संगवारी हो, हमन अभी निकल चुके हैं अरुण घर के लिए। त संगवारी, फाइनली हम पहुंच चुके हैं अरुण घर। अरे मोर बेटी पाली से चिपचिपी, ये दे। टाटा करना, टाटा कर। टाटा कर, टाटा कर। नहीं करे। तो चलो अंदर घुसथन, देख सकत हा पूरा फैमिली। तो चलो इंतजार करो, आगे कार्यक्रम बताबो। तो संगवारी हो देख सकत हे रे। तो संगवारी फाइनली तो पहुंच गए अरुण भाई घर। तो आगे कार्यक्रम चालू करबो। ये ब्लॉग में आप ला देखे नहीं मिले, नेक्स्ट ब्लॉग में ही देखे मिली। तो ब्लॉग ला मैं एंड कर देत हूँ। आज मोर साथ में अरुण भाई, ये रे। आज आए हमर घर। हाँ, का काम आए ना, दूसरा वीडियो में देखे मिली, अभी हाँ। देखे ना, हाँ। तो चलो आज का ब्लॉग ला मैं एंड कर देता हूँ। अच्छा लगिस होही आज के ब्लॉग तो चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, शेयर करो, फुल दबा के ना। बगल में इंस्टाग्राम के आईडी है, जावा इंस्टाग्राम भी फॉलो कर लो। तब तक के लिए बाय बाय, नेक्स्ट ब्लॉग इंतजार रखो ना।